चल भोसड़ी चल। छोड़ छोड़, ई दोगली मौगी मरते तभिए मानते, मौगा मरत बुझी रखलो जे की। साला ई लात जुत्ता से काम चले ना छे, निकाल लाठी भाला सनी दोनों भाई बहन के गाथिए दिए। ये हमरा काहे गाथिएगा, हम बीच में कुछ बोलने जाएंगे तब ना। रे साला तुम लात काहे मारा इसको रे? रे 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 भोसड़ी वाला, हम लात खानी मारे हैं रे। वो तो जीजा जी मेरा गोर पे आके गिरल था तो हम लात से टरका दिए कि सीधा हो जाए। बड़ा आदमी पैर में गिरल रहेगा तो अच्छा लगेगा। और जब रहा बात तुमको मारने का तो मारो मेरा दीदी को जितना मार सकता है। जब ये गांव का मुखिया साला भरवा है तो हम कौन चीज करें? रे साला ढेर बोले छै, एके थोपी में हगनी मुतनी दोनों चालू भए जेतौ। तोरा बहिन कम खाचर छ, राशन कार्ड में नाम नहीं जुड़ल रहो ना, एक आदमी के 36 बार नाम देने रहो। ए तब कहिना न बोलियो आय, घर का सब आदमी के नाम जुड़तो है, चंदा रानी के नाम छुटतो आय, तोरा मुखिया कहिना न बनेलो छे, चोली निहारल खाली। गे दीदी के इहे टरपटर बोली रहल छ, ओ मुखिया न छियै, मुखिया गांव के गार्जियन होय छै। ए तो चुप, कथी लबर लबर बोले छ, वो हमरो रिश्ता में नंदोसी लगलो तब न ओकरा बोली दै छियै। नंदोसी नंदोसी करे छै, घोड़ा पे जाके नाचे छै, ससुर और भैंसुर के बार नहीं बुझे छै तू। आय ससुर पुतोह का भैंसुर भावो के रिश्ता रखनो तब न हमहूँ ससुर भैंसुर के रिश्ता रखमो। देवर जिसनो खोद खाद करतो तो हमहूँ खोद खाद करे लगमो। ये भोसड़ी गे चुप न तो ऊ मार मारबो तोरा माथा में कको झोटो न रख तू। साला चोर चुहार करिया लोहार मार एकरा। अरे बाप रे बाप, बाबा के आरे। देखा जो मुखिया जी भसकनी मौगी का, ई मौगी ना आइए नहीं घर स्वर्ग बनिस्तिए। भैया तो एकरा तलाक दे दो, हम तोरा दोसरो शादी करे भो। की बप्पा सही बोलियो ना? ए एने काल मई करिया बियाह, छौड़ा छौड़ी खेल छे की गाड़ बिकिस तो सबके एकरो बियाह करबे में फेर उस ई करिया फेर उस दोसरो लड़की नहीं मिले वाला छो हमरो बहिन छोड़ा के। कहना तोरा बहिन एते खराब छो। बहिन के बोलबे लेला छ, बहिन के बोला गेला जो यहाँ तमाशा केने करलो छ। ए हम तमाशा कर रहल छियै, तो सब आँखि में लार पेर लड़ की हमरा दोनों भाई बहिन का तोरा सामने में जे मारी कदमरबो काल के ऐसे नहीं जाए वाला छियै। हम सब थाना में एप्लीकेशन लिखा के लो छी। थाना थाना पुलिस आवे छै हमरा दुआरी पर। हाँ पुलिस अभी ऐते न होते, पुलिस आवे छै दीदी गई तोरा अभी हम लात दे के कंठा पर जान मारी दे छु, अभी ताजा ताजी सब तुरंत फंसी देते। एने मरी दियो, इसनी गु गिस्ता देखबो तबन मरबो। हां इसनी खगवा के इसनी गु खिलवाना छे। प्रणाम सर, अब मार साला सब, अब मार मारी खा। दरोगा जी ओ दरोगा जी, इसनी मारी बुखार उखार धरा देलको जे। ए कथी है ऊ करलो छ, जे बोले छो साफ साफ बोल। तोरा जे बोले छो तोरा साथ जे कुंची कर को छो हमरा पहले बैठेल दे तब बतैया, एने हमरो तबियत आज खराब छो। अरे उठो बैठे छे हमरा की एना ना मुंह हिलेलो छो। ना ना हम बूढ़ो पुरानो भाई के उठी जिया। हाँ तो उठबो नहीं तो की खाली बैठले रहबो, इसीलिए 10 लाख टका देख नौकरी लेलो छिए, खड़ा रहेला उठो। रे तोरा सब में से बोनई के छे रे? देखिए सर, ई काम जे सबसे ज्यादा काला होते दिन का उजाला में भी देखा नहीं ते वही चीज साला करिया। रे तोरा से हमरा रंग पूछलो छियो कि होली खेले छियो हमरा, एके खजरी तोरा भतार के छियो? यही छियो मदना के बेटा पदना। की मुखिया जी तोरा एगो गांव समाज का पंचायती नहीं हुए छन, खाली कुर्सी पर गांठ टिका के बैठल आवे छन। मुंह मारो एनो पंचायती का, एकोटा बढ़िया पंचायती देखे मिले छे साला, जहां जाते ककरो बच्चा नहीं हुए छे ओकरो पंचायती, ककरो मेहरारू नहीं सुते छे संगम ओकरो पंचायती, ककरो बकरी लाग भागी जा छे ओकरो पंचायती। साला नहीं जबो पंचायती में तो 5 साल घंटा डोला कोई नहीं वोट दे। अच्छा दीदी यही बात तो अगर ई लाचट मुखिया का गरिया देबे तो गोसा जेते, अत्ता लड़ा झगड़ा होले तखनी से कोरा उठी समझल को छे, खाली मौगा लिए बैठलो छे दरोगा जी। मुखिया जी देखा कोन जी छे मौगा छियो, अगर मौगा छियो तो बैठो, अगर मरद छियो तो मारा 2-4 रात उठी के। साला मुखिया के मुखिया वाला इज्जत नहीं। साला मौगा मुखिया बुझने छे, मारते मारते हगवाइये देबो यहीं पर। साला जेकरो मन करे छै वही आदमी के मारी के चली जाय छै। आब हम यही गांव के लड़की से बियाह करबे, ओकरा तारी पी के इतना मारबे, इतना मारबे, हमरो नहीं पता छै कितना मारबे। की मुखिया जी, हमरा रहते हुए तो ई लड़का पर चप्पल चला देलो, की इज्जत रहले हमरो? आ कहीं हमहू अपनो प्रतिष्ठा में अभी गोली चला देबो तो दांत चिहारी के मरी जेबो तो। ठीके बोल के मुखिया जी, तोरा सनी सामने में आबे देखो की की बोली रहलो छै, तोरा सनी जब नहीं आबो तोरा सनी पीठ पीछे की किन करतो होते सनी। एक बात जाने छो चाचा, उ तो कैल भाग मनबो हमरो पास फर्जी पुलिस वाला ड्रेस रे, जे एकरा हम सब गांव वाला से बचा के नहीं एलियन, नहीं तो एकरा गांव वाला सब इतना मार मारतियन, नहीं ये चले के हालत में रहतियन, नहीं सही से सुते सकतियन। की रे, की सुनै छियै, की भेलो रे कल? सुनबो नना हुंडी है तो कत्ता मार को छे। अरे पीठ नना हुंडी देखावे छै, जे पूछे छै उ बता न कल की होलो रे? कल गेलो रहियो कजहा चौक, वहाँ दीदी फोन कर कहो बोले कहो वहाँ अपनो हाँ वहाँ गेलियो, ओकर एक्का साला बहुत मार मार कहो हमरो और दीदियों का। हाँ की बोलना, दीदियों के मार को छ? चल त दीदी के ले थाना, वहाँ दहेज प्रथा के केस करबो। सुनो ना, जरा लवर लवर नहीं बोल, नहीं तो हिनो छाती में लात मारमो, एक्के लात में हार्ट अटैक दिला देमो। ये तो करिया झांट ये खोजी दूल्हा बियाह करलो छो, ऊपर से दहेज हत्ता दिलो छो, ऊपर से दीदी खोए छो, दीदी अभी हॉस्पिटल में भर्ती छे। हम्मा की करिया है, हमरा ठाई अगुआ नीतीशवा फंसा देलकी। ए छिनरी मौगी हो कि फसाल को कि कुत्ता तोरा आंखों में टांग उठा मुती देल कर। जाने छे चंचल, अत्ता करिया छे उ साला कि आगू में एते अन्हार बैस तो मुंह टॉर्च बारी देखबा ना फिर भी नहीं देखाय तो तक करिया छे। जा कत्ते करिया छौ? आ की बतैयन हो, ओकरो मुंह छन पूरा ताबा आ लेकिन दांत छन मकई के लाबा। हाँ करिए छो की हम अपनो बेटी के जिंदगी भर घरों में बैठा के रखियो की हमरो मरलक बाद कोई के हमरो बेटा हमरो बेटी के बियाह करा देतो? हाँ देखो चाचा, अभियो कुछ नहीं भेलो छे, ओकरा सब पर पंचायत के सामना में ओकरा लए के चलो, ओकरा से पूछलो जेते कि वह एना कहना करे छे अभियो तक। देखी ले दीपू, तो अखन त वहाँ लेट से पहुंचल रहा, हम्मा वहाँ पहले से पहुंचलो रहिए, वहाँ मुखियो अयलो रहे, मुखिया सला एहनो दोगला छे, वहाँ करो एहनो दोगला छे, खाली वही सबके पक्ष ले छे, बड़ा मार मारे छे। मुखिये छो कोन चीज भाग लो, धान के बरलो ठीक हुए छो, मन के बरलो ना। हाँ तो ज्यादा गर्मी छो जान फरिया लियो, मुखिया में कोनो आटू झाटू आदमी खड़ा नहीं होय छे, मुखिया में पैसे वाला आदमी खड़ा होय छे और ओकरा 2-3 गो केसो रहे छे, काखो में देख दाबित थो ना कच दुकुड़ा गिर। देखो चाचा, घरों में दबंग बनला से कोई फायदा नहीं छो, तो अपनो जमा के बोला ला घर जे मामला छो अपनो घरे में सलटा ला, केने कि उ जे मुखिया छे बड़ा दबंग आदमी छे, ओकरा लिए बात जेतन तो झूठो केस कानून बहसतन, अपने घरक पैसा बर्बाद होतन, अपने दामाद के बोला के जे होतन फैसला मिली बाटी करी ला तो सब। की चाचा यहाँ आवेल मानता? अरे कहना नहीं तो चाचा हुए हो, ओकरो मुहे देखी के लागे छे कत्ता बड़ा नसीरी छे, दारू उरू मंगबो, दालमोट बिस्कुट मंगबो, ओकरा फोन करो देखो हम एके बारी में दौड़ले एथन। हाँ हाँ दीपू तो बात सही कहना, हम्मा न ओकरो साथ हम रहलो छियै, मुआ तो यही सब चीज खोजते छे, हम्मा जाने छी उसला नशाखोर कहनो छे, मुआ 2 बार जब अपनो यहाँ आयलो रहो न, दोनों बार दारू के बारे में पूछे रहो। तो लगा फोन। हाँ अभी फोन लगबे छियै। हेलो। हेलो रे करका, बात कर। हेलो। हाँ दामाद जी, भाई भैयारी कहला पर अपना में झगड़ा नहीं करना चाहिए, कुछ होतो ससुरारे वाला काम देतो। अच्छा उ सब बात छोड़ो, आबो न तोरा बहुत कुछ बना के रखलो छियो, नया नया पकवान सब छो, ठीक ना, वो सब बात छोड़ो। 20,000 टका पूंजी देबो तोरा, तो आबो न तोरो यहाँ बिजनेस खोली लियो, यहीं पे कमाइयो यहीं पे खाइयो। आबो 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 अभी आबि रहलो छो, आबो। वाह बेटा, बंदा जाल में फंस गया। आबि रहलो छे जो मकैया खेत इधर उधरे मारी के ओगरनिया लगा दिया, लहास के पतो नहीं दिए चले ला, ओकर फील्डिंग उधरे सेट कर दिए जो। हाँ पप्पा, बंदा त जाल में फंसी गेलो छे, काल को बदला त हम आ मारी से देबे। दीपू चंचल लाठी तैयार कर, चल उन्हें मारबे। जल्दी जल्दी चल, ससुराल में दारू और मुर्गा के व्यवस्था कर को छे, सब खा लेते। जल्दी जल्दी चल, तोरा ससुराल वाला छुदर छे साला, सब खा ले तू। की रे नीतीश भाई, अइलो देखा त? नहीं लो छो भाई, नहीं लो छो। की रे नीतीश भाई, मुड़ाई खा गेल रहो घर से की रे? तोरा कैसे पता चलो मुड़े खाए के मैलो छी? रे भा, कहै छन तोरा कैसे पता चलल? मुँह लग आबि पादी दै छा। कहै छन तोरा कैसे पता चलल? देखै छ भुट्टा गाड़ी में घुसा देबू। देख देख, आगू देख। दीबू या, दीबू या। तोरा मुँह हम गू केना लगलो बे? मुँह में गू लगा देलो और बोले छो केना लगी गेले? हाथ देखो पहले अपनो, कहाँ कहाँ लगले बे? अरे दीपू बिया आबि रहल छौ।